श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः शृण्वन्नोतिविश्वेदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीवती दीनामभित्रयवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिः यशेम देवहितं यदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं रथं भज्मि सत्यं भज्मि अवत्वं माम् अवभक्तारम् अवशोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानुशानमवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यते सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिराभो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवः सुवरों गणाधीं पूर्वमुच्चार्य वर्णाधीं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेऽन्धुलतितम् आरेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपम् नकारः पूर्वरूपम् नकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नाथः सन्धानम् लघुंहिता सन्धिः ईशा गणेशविद्या गणकरिः निःश्रुतगायत्री छन्दः गणपतिर्देवता। ॐ गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुबोधितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च शिष्ट्यादो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिन शिवसुताय वरदमूर्तये नमः। ॐ हर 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 ॐ
नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शङ्खाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थ्याय च कूल्याय च नमः पार्याय च वारिशाय च नमः प्रथरणाय चोत्तरणाय च नमः आधार्याय च लाभ्याय च नमः षष्प्याय च फेन्याय च नमः शिखत्याय च प्रवाख्याय च ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् तञ्च मे मयश्च मे प्रियं च मे अनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे पस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे श्रेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे श्रीरञ्च मे लयश्च मरुतञ्च मे अमृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुध्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शयनञ्च मे सौषा च मे सुधिनञ्च मे ॐ शान्ति शान्ति शान्तिः न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानशुः हरेण नागं निहितं गुहायां बिभ्राजते तत् यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्था सन्न्यासयोगात् यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे दहरं विभावं परमेश्वबोधं यत्पुण्डरीकं पुरमध्यसग्रस्तं तत्रापि दहरं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितव्यं यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्येह परस्य महेश्वरः ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्
मंगलदायक शुभकरणा मंगलदायक शुभकरणा भजो गणनायक जगवदना भजो गणनायक जगवदना सिद्धिविनायक शिवनंदना सिद्धिविनायक शिवनंदना आनंददायक चित्तसंजना आनंददायक चित्तसंजना बुद्धिप्रदायक जगवंदना प्रदायक जगवंदना बुद्धिप्रदायक जगवंदना गणनायक जगवदना गुरुदेवो महेश्वरा गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरुदेवा जय देवा सत्यायी चिदंबरा जय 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 करुणाकरा जय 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 अखिलेश्वरा जय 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 शिरडीश्वरा बोलो जय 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 परमेश्वरा बोलो जय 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 परमेश्वरा गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरुदेवा जय देवा सत्यायी चिदंबरा जय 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 करुणाकरा जय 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 अखिलेश्वरा जय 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 शिरडीश्वरा बोलो जय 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 परमेश्वरा बोलो जय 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 परमेश्वरा ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा माता रानी तेरी जय जयकार अम्बे रानी तेरी जय जयकार जय जयकार अम्बे रानी तेरी जय जयकार माता रानी तेरी जय जयकार अम्बे रानी तेरी जय जयकार
जय शिव शंकर, जय शिव शंकर, शंकर हर शिव शंकर बोले
शिव शंकर भोलेनाथ शिरडीपुरीश्वर साईनाथ नटवर कृष्ण राधे नंदलाला नटवर कृष्ण राधे नंदलाला नटवर कृष्ण राधे नंदलाला हरे माधव हरे गोपिका लोला हरे माधव हरे गोपिका लोला कृष्ण जन जन मीरा हरे कृष्ण गोकुल बाला हरे माधव हरे गोपिका लोला हरे माधव हरे गोपिका लोला नटवर कृष्ण राधे नंदलाला विठ्ठल भजो साई विठ्ठल भजो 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 पंढरीनाथा पांडुरंग विठ्ठल भजो धरतीवासा साई देवा विठ्ठल भजो धरतीवासा साई देवा विठ्ठल भजो विठ्ठल भजो शांति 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 समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।